तोर मम्मी दूध दीबे तोला। तो संगवारी हो, कॉलेज जाए बर अपन हो गए रेडी, तो निकलथन अभी जल्दी से, काबर 11, 11:30 होने वाला है। चाबी पकड़थन, निकल। वहर महान चंद। मत कर, अभी नहीं होए। निकलबो गुल्लू लाल। Are you ready? अरे चल उतर रे बेटा, चल चल, बाय बाय कर तो, चल। बाय। बढ़िया से कर, अच्छा से ऊपर जान कर। अब घुमा ना भैया, अब घुमा। तो संगवारी हो, यहाँ से कर चुके हैं अपन मन दुर्ग में प्रवेश। तो संगवारी हो, पहुँच गए हैं कॉलेज। अब सीधे जमा करके आथन। आज देखथन आज का भीड़ हे ते, खाली खाली लगत अभी कॉलेज ह। तो संगवारी हो, जमा करके आथन, अपन मन अंदर घुसथन। अभी 12 बजे हे, एकर वजह से अभी तुरंत लेके चालू होए। चलो चलथन जल्दी से, भीड़ नहीं है। चलो आज एक बार फिर से आज टप ले फेर जमा कर डरेन। जल्दी आ जाथन कि ऐसे लगथे कि रवि चौ में भर पढ़थन कॉलेज। तो यहाँ पे चलत हे लिखाई पढ़ाई है, ऑनलाइन पेपर के फुल तैयारी। नहीं काला का फायदा ज़्यादा है एमे। आओ चलो अभी गार्डन में बैठथन, थोड़ा देर आराम करथन, शुभम के वेट करथन, तहन फिर निकलबो। ये वाला नीचे है ना, भक ले होइस। चलो संगवारी हो, यहाँ काम खत्म हो गया। शुभम भाई थोड़ा लेट है तो अपन मन निकलथन सीधा घर। हैं चाबी लगाने का निंजा टेक्निक से, 50 से। चल, भारी पानी पिए त पिया देते ते का होते, ले धर्मू भाई पानी पी दे कहिके। चला। भाई, बाद खाना वाना खा के लेट गए रहे ना, अब चाय बनाथन अपन मन ह। कि बनाए नहीं लगे यहाँ पे, बनत, बनाओ का? बनात हन का। ले बना। आज तक देर हो गई, 4 बज गए, रोडिया पुनगा रेडिया मन नहीं बाजत। चाय बनान जी। ओ बनात हे ना यार, ते चाय के पीछे काबर पड़े रहता? चाय बर टेंशन मत लेकर, हमारे घर बिना बोले बन जथे चाय। बोले हस? बोले तो। देखो ये रहन कारनामा, गाड़ी ल चढ़ात हे, तक ऊपर ले चढ़ही गा, मोला शायदे लगत हे। आज मांदी है बाबा, मांदी खाना है आज। पानी पीबे, पानी, ये दे, ये पानी पी। तो देखो अब चढ़ पाथे कि नहीं चढ़ पाए। कार है, ये दे, दे, सीधा सीधा चढ़ात हे, सीधा चढ़ जा। बहुत ऊपर है गा, ठार है वो। यार वापस ला लेते ते, कहाँ एक्सपेरिमेंट करत हो। हमर चाय ह डबक गे हे। लेथन चाय। हट ना रे, हट ना, जरही तोर मुहरई। इधर, इधर। गाँव चॉइस करे, गाँव। चालू हो गए बबा खसई अब। और रेडियो भी चालू हो गए, बबा खसई भी चालू हो गए। चाय पिए करथन अब। के तीर मा हवय तोर गाँव। चाय दे दे बहू मला, चाय पी। जाबे? जलमला का। जलमला जाबे? अगले महीना जाबो, चल गाड़ी लगाबो, तुझे ल बुलाथन, सब्बो कोई एक साथ घूम के आबो, ठीक है? हैं? हाँ, उसने करबो, ठीक है? मजा आ जाई बाबा। ए! शीतल के शीतला दाई। ये देख तो वहां ते पूरा ओकर गोड़। दे रे, गिरिस रे टुरा, गिरिस, गिर गे रे, गिरिस, गिर। आ तो नाच ना यार, चलो ना नाचो ना तुमन, हाँ। नाचो ना रे। अतक बेले नाचते थे, अद्दे पूरा देखो दे। हाँ, हाँ, ला रे लौठी ले, मैं सही में बजा। जा लौठी लाबे, जा लौठी ला। एती आ दे, हाँ। आना, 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 एती आना, कहाँ भगत है? आ तो, आ तो, आ तो, आ तो। ऐसे खाए के लेथे, वो देख, खाए के ला ले कर ऐसन। फुग्गा, फुग्गा ले है। दिखा रे गुल्लू लाल, का है, दिखा दे रे। लाना, दिखाना। लॉलीपॉप है का रे? चोकोबार है, चोकोबार। का बिस्कुट है? चलो संगवारी हो, अभी मांदी खाए के बेरा हो गए और बुलावा भी आ गए, तो चलथन अभी लोटा पकड़ के। लोटा हमर में, लोटा के नियम है, जैसे गिलास वगैरह धर के जाए लगथे, बस पतरी भर मिलथे वहाँ। काबर हमारे समाज में इतना ज्यादा आदमी है कि बहुत पूरा गांव वाला नेवतना रथे, तो जान सकते हो आप मन। चलो निकलथन, दिखाथन आप मन ला वहाँ का नजारा। बुनू के साथ में निकल गए मांदी खाए बर निपोर चांदी में लोटा पकड़ के अपन मन। देख सकते हो पूरा कचाकच भीड़ हो गए हे। के मांदी में तो पूरा कचाकच भीड़ हो गए, देख सकते हो आप। चलो, अब कलेवा मिल गए अभी। आप मन ला हमर समाज के नियम दिखात हूँ मैं, कैसे टाइप से खाथन हमन। तो हमन इस प्रकार से गुड़थन रोटी ला और एमे दाल डालही अभी, तेकर बाद खाबो। बस हो गए, हो गए। तो फायदा ये है कि ये है, मतलब, तेलहा नहीं लगे। देना, देना। बस। संगवारी हो, अभी आगे न अपन मन खाना वाना खा के, और बाबा बर भी खाना हम राथन, और देख आथन। यहाँ पे देख सकते हो, गुल्लू भी मिल गए रोटी। नहीं, का का दे हूँ? बड़ा अउ पूड़ी। चल बबा ल देख आबो। बाबा जी, खाना, भोजन, आपका भोजन तैयार है। ये तो ही, मैं पानी लात हूँ। बबा ल पूछबे का सब्जी है कि बबा ल पूछबे, चला। चड्डी मैन हमर बबा। का मैंने, का खात हस रे बबा ल बता। बला। खा के चिल्लाबे, ठीक है? आओ चलो संगवारी हो, सेवा सुने के बेरा होगे, जाथन देखथन कंकाली मोरे माया के चलत हे। तो कचाकच भीड़ लगत हे। भी है। हाँ, झुपा दे तोला लेगी ना भैया डर के। ये ना, बैठ ना, मोर मुड़ी में बैठ जाबे ता। तुम दोनों नाचो रे, तुम दोनों भाई। हैं? नाचे लाते ना गुल्लू रा? ये नाचत रहे नहीं होती थे। ले ले, कहाँ झुक के बता दे। झुक के। हाँ, ये गुल्लू नाचत। एक गा तो। गा लाते। देख बे, घर में मत गाबे गाना, फिर तोर मम्मी दूसरी में तोला। सब तो हमर बाबा भी आज देवता झूपे बर तैयार है। आज सेवा सुने बर मस्त हाकर मुहाटी में निकल गए। मैंने फुल माहौल बनाते, हमें आ तो अभी। तो चलो संगवारी हो, ये व्लॉग ला यहीं पे एंड करथन। और गुल्लू जो गाना गात रहिस, ओकर पीछू में ओकर मम्मी बैठे रहिस हे, एकर वजह से बोलत रहे हो कि देख के गाना गाबे, नहीं तोर मम्मी कले पिटाई हो जही। तो यही कारण बोलत रहे हो, काबर कि आज देवता नहीं झूपिस ओहा, वो चले बर चलिस कंकालिन के, पता नहीं कैसे नहीं झूपिस हे। तो चलो ये व्लॉग ला यहीं पे एंड करथन। आप ला वीडियो कैसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ। चैनल में नया हो तो सब्सक्राइब करके जाहू, और बिल्कुल नेक्स्ट वीडियो और धमाकेदार आने वाला है गुल्लू के, तो ओकर इंतजार करो 11 बजे। और चलो मिलथन इसी प्रकार नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you for watching. जय श्री राम।